मधु। बाबू, कड़े रह गया था? आज तू ड्यूटी पे कोनी गई? ड्यूटी पे कुकर चली जाऊं, तेरी बाट देखण लाग रही थी। मन्ने सोची तू एक बार घरां आ जाएगा, फेर चली जाऊंगी। ए मेरी बेटी, मेरी के बाट देखै थी? चली जा रे, ड्यूटी जरूरी सै। बाबू, मन्ने भी बेरा ड्यूटी जरूरी है, पर तू ये बता, घर ने सूना छोड़ के किस तरह चली जा रे? ए घर ने के मोर चुगै थे? ताली है ना, आड़ै धर ज्या अर गेट कै ताला लगा दे, ईंट के नीचे, मैं ले ल्यूं रे। तो बाबू, इस बात का तो मन्ने ध्यान ना दिया। चल ठीक सै, मन्ने रोटी बना दी है और लासी भी मैं ले आई हूँ मांग के चाची अर के तै, तू रोटी खा लिए, ठीक सै? लासी मैं लियाऊं अर बेटी, तू इतनी दूर गई, आई, देख कितना टाइम लग गया है तन्ने। कोई बात ना बाबू, इब मैं जाऊँ, ठीक है, लेट हो रही हूँ पहला ही। हाँ, ठीक सै बेटी। ठीक। ए, पैसे दूं के सैं? तनखा तेरी महीना मिलै है बेटी, घणा खर्चा हो जाया घर ने भी। माँ। हाँ। तू इस रसोई में के लाग रही? क्या तो धुम्मा तो देखिए कुकर बुरा हाल मचा रख्या है। दूध धरया है, चाट धरया है, धुम्मा होगा और वो के गैस पर रांधूं। तो जरूरी सैं डांगर राखणे, बेच दो इनने। हे भगवान, अरे दूध घी मोल ल्यांदे हांडांगे। तो आ जाएगा माँ, देखिए ना सारा भाई। ढूंढ काला कर दिया। अरे मोल आला ना तो कदे खाया अर ना अच्छा लागे भाई। सही कहूँ माँ मैं, ये धुम्मा में फुटण तै बच जाएगी और खाण लागोगे ना, आपे आदत हो जाएगी। अरे मोल आले की तसल्ली है, के बेरा के के डंगा आवे उसमें। और मेरे राज में मैं कोनी खुआंदी भाई तने। तू मेरे कपड़े बता दे, मैं कड़ै राखे सैं, मेरा बाबू भी आ गया। अलमारी में पड़े हैं, किमे आप तो भी देख लिया कर बेटा। तो मैं टोह्या है माँ, अलमारी में कोनी पाए। के टोह्या तू? कपड़े दिए थे बाबू वो धोण खातर। तेरा तो जी ए कोनी करे बेटा। न्यू सोचे। राम राम भाई। राम राम। राम राम। ये छोरा खातर तो दूध एक मग्गा तैयार कर दे, मलाई गेर के। यो पहले ही पाटण हो रहा है और भी दूध प्याओगा इसने। हे भगवान, पी लिया तेरे के बिगड़े किमे? देखे तो, मैं जब भी तेरे गेल ना हूँ था, मन्ने बेरा था, ताई किमे ना किमे जांदे कहो। अरे तेरी ताई की तो आदत सै यार। हाँ भाई, तू भी तेरे ताऊ की आंगली पकड़ी पकड़ी गैल होया रहे। तो फिर कितने तो पंडा छोड़ दिया करे। अरे मेरा टाइम पास सही कर दे हो, ठीक है? अरे इसके सारा मैं बोलता बतलांदा हांडे जाऊँ हूँ। जी तो लागे कोनी, घर में पोता पोती हो ना, उसको सारा टाइम पास हो जाए। इब यो ले लड़ा ब्याह करवाओ कोनी, इतने पोता पोती हो कोनी, के साथ तो करया किसे ढंग का माणस का तो कर लेंदा। क्यों, मेरे में के हो रहा है? आहो भाई, तेरे में तो सारा सौदा। तो इसने दूध पिया दे माँ, नहीं हुआ। दूध का भी नाश करना है। हाँ भाई। तू तो लगे। अरे डट जा, डट जा। पानी पीना भी छोड़ दे बेटा, किमे पतला हो जाएगा, लांबा हो जाएगा। रुस्सा ना करया कर। हाँ, मजाक के तो करा है, तू तो कोई बुरा मान गया, बता। तेरी ताई सै। तो एक आधी बार होया करे यार, तम तो सारी हाण चिपटे रहो मेरे। अरे ओ मूर्ख, मस्करा बना रख्या सै तू। उस भगवान ने शर्म कोनी आई तेरे ती बणांदे हाणी, तू इन्ने के होती। ताऊ, इब तो तू भी इन्ने बरगा हो गया। इब तो डटूं ए कोन्या मैं। अरे रुक, अरे रुक, रुक, नाराज ना होया कर बेटा। अगर तू रुस के चला जाएगा तो मेरा कौन सै? यो टींगरा तो इब चला जाएगा ड्यूटी के ऊपर, हैं? और तेरी ताई खेत में जा खड़ी रहेगी। आप ही दोनों ताऊ बेटा होक्का पीवांगे, और कौन पीवेगा? और ताश भी खेलांगे। ताश? ना, ताश कोनी खेलना भाई। क्यों? ताश अर घर का नाश, वो रामफल देख ले। तेरे हाथां में आ जाएंगे वे ताश, दिखा भला। तू मेरे हाथां अरे छोड़ तू, ड्यूटी पे क्यां तै कोनी गया भाई तैं? ड्यूटी पे जाऊं था, वो कपड़े तो कोई बेरा कोनी किधर धरे हैं मेरी माँ। या है ना सुन्नी सै, आधा दिमाग तो मेरे कड़ रहा गोबर में, ठीक है, फिर बिटोड़ा में, हैं, गोश्त पलथ के आई कि नहीं पलथ के आई, उनमें दिमाग रहा इसका, घर का काम में ध्यान कोनी रहा इसका। मुंह में भी गोबर ही रहे। हैं? ओए, के बोला है? मार देगी। घणा फालतू बोलण लाग गया, अर घरां आके देख ले। अरे तो दूध का पड़िया घाल दी इसके, आप चुप हो जाएगा यो। चल रे, लेट हो रहा पहले। पहला तो मेरे कपड़े दे दे काढ के, और घाट बोल्या कर रे, पिद्दी सा। तू इनकी बात पर क्यों ध्यान दिया करे बेटा? ये बाबा का दूध का मग्गा भरया और ऊपर मलाई धर दी, खेंच के लिए। तो बस यो ही लालच तो मैं उरे लिया है, नहीं आदमी तो कोनी तम काम के। डोगा दिखे है ना, मेरी तान खोगा, आपकी तो बने कोनी, फिर मेरी बिगड़वाओगा। चल आगै नै साइड दे इसी के। रहण दो ने, मैं आपे ही ना कर लूंगी। एक बात था, इन कपड़े में ज्यादा वजन पाओगा, तेरे में कम। तो मैं न्यू कहूँ, मेरा ही फर्ज बना गैल तेरा साथ देण का। रहण दो। रहण दो। पड़ोस वाले देखेंगे, के कहेंगे? पड़ोस वाले या तक रही है काम म्हारा। सारा दिन काम की टेंशन में तो तेरा आँख्यां में चश्मे चढ़ गए हैं। मतलब बहुत भद्दी लागण लगी, तो चश्मे तार दिया कर। ब्याह तै पहले बात करया करते, जब तो मेरा में राम दिख्या करता, इब तो भद्दी लागूंगी। राम कोनी दिख्या करदा, सीता दिख्या करदी। अरे वो इब्बी भी दिखा है। न्यू बता, तेरा काम में हाथ बटवाऊं कि नहीं? मतलब तेरा भला हो जा। देख, ससुर नै आए गए के भी शर्म कोन्या। जै कोई आ जा, इन्हें देख के के कहवे? एक म्हारा ही टाइम था रे भाई, बहू धोरै बैठ जाणा भी शर्म आया करती। अरे ये डट जा। अरे ओ छोरा, अरे खानाबदोश, लुगाई के गोड्डा गोड्डा लाए बैठ्या, तन्नै शर्म कोनी आंदी माड़ी मोटी कि मैं काम धंधे के भी हाथ ला लिया करे? खेत में जा रहा था रे, के ज्ञान करोगे इस घर में, को रहने दो। अरे फिर कम तै कम न्यू तो देख ले, कोई आ जा, थामने दोनों ने कट्ठे बैठे देख ले, के कहेगा? या दूसरे घर की कोनी, मेरी ब्याहता है, ठीक सै। अरे सै तो ब्याहता, फिर पर्दा भी किमे चीज होंदी होगी। तो बाबू फिर आड़े क्यों गाड़े खड़े थे हमें? तू किसी किसी बात कर, के बात, बीड़ी मार रह गया थे? दिखे या बात, मेरा ससुरा ने लांबा बधा दूंगा, कड़े मस्करी भावै तने। नू मस्करी मारे काम ना चाले, कदी काम धंधा देख ले। अपने आप देख लूंगा मैं, ठीक सै। सारा दिन है ना गेल मत ना पड़्या करो। मैं न्यू कहूँ तने, ओ तेरे ताऊ के छोरे ने देख, नौकरी पे जावे सै अर सारे घर के इज्जत करें। कम तै कम तू उसे पे तो बात कर ले, कदी छुपवा देगा तने। हाँ, वो लाग रहा है लेफ्टिनेंट, वो लगवाओगा मने। आप तो कितने साल में लग गया जाएगी। अच्छा भाई, लाख रुपये तू तनख्वाह में ले कोन्या, और 10,000 की तू करे कोन्या, और म्हारा सिर फोड़ फोड़ खाओगा के? कर लूंगा बात है। एक बात सुन लो फिर, जोड़ो 15,000 रुपये मिले तो 15 ही खर्चा हो जाएगा, मजदूरी करने का कोई फायदा कोनी फिर। अरे कम तै कम घरां तो नहीं दिखेगा दुश्मन, सबने भूंडा लग गया रे घरां। तो ठीक सै फिर। अच्छा लग गया रे माणस। मार दे तू किमे खुआ पिया के ना, बात खत्म है। तेरा तो है ना, न्यू कहा करें, बस के कहूँ तेरे ते, निकम्मी औलाद जाम दी उसने। अब टिकड़े घलवा दे बहू पे, भूख लाग रही सै। सारा दिन बस खा लियो और नहा लियो और धो लियो, कोई काम ही नहीं तीसरा। अरे रोटड़ी घाल दे। कालू, सारी हाण बाबू तै कहवाण के काम राखी जाओ हो, कोई नौकरी ढूंढ क्यों ना लेते? धनवान चश्मा ला लिया, के पैर पड़ेगी? बस यही बात आवे है, नौकरी ना ढूंढ लियो, थारी वजह तै मन्ने और सुणनी पड़े है। तो तू भी कर ले नौकरी तो, तू कहो थी रे? कर लूंगी मैं तो, पहले थम तो देखो, नी नू कह देंगे आदमी तै पहले लुगाई लिकड़ ली। मेरा बाहर का पानी कोनी रचा है। मतलब करनी कोनी थमने? ना, कर लें, कोई दिक्कत कोनी, मैं जाऊंगा, बात कर लूंगा उससे। हाँ, कर लियो। मेरे खातर थोड़ा चूरमा चूर दिए। ठीक सै। ये बुड्ढा खातर शक्कर देने की कोई जरूरत कोनी, मेरे को ना खड़ागा फिर अड़े। बेचैन सी सांसें मेरी, कौन सा टाइम है यो? कितनी देर हो ली मन्ने वेट करदी ने? 5-6 मिनट तो हुई है ऊपर है, इतना गुस्सा? इब गुस्सा भी ना करूं, कितनी बार की खड़ी हूं, तन्ने बेरा इस बात का? ठीक है जी, गलती होगी, यो गुस्सा आगे दिखा लियो, चल रहा उरे तै। चल। इन आँखों में नींदें कहाँ, बस तेरी ही दास्तां। हाँ जी सरकार, ये बताओ, गुस्सा किस बात का था? मन्ने नू बताओ, इस बाइक पे हांडते होणी आपां कितने साल हो गए? 2-2.5 साल। फिर इसे पै हांडा जागा, अक घर भी बसाओगा? तो यार, मन्ने कद मना करी है कि ब्याह कोन करां आपां? मना नहीं करी ना तो घरां भी जिक्रा ना करदा तू। भोलो रहा मन्ने, अक मेरे ते धोखा देने की सलाह है। अच्छा, तो तन्ने नू लागे है कि मैं तन्ने धोखा देने लाग रहा हूँ? इतना आसान काम भी कोनी मधु, घरां जाके बात करना। नहीं आसान है ना, फिर तो मेरी बाट ए देखिए, क्योंकि मेरा बाबू तो मेरे हाथ पीले करेगा और उसने मैं मना नहीं कर सकती, फिर रोई जाइए। अच्छा, तो तू मन्ने छोड़ के चली जाओगी? मैं क्यों छोड़ूंगी? तू छोड़ने लाग रहा मन्ने। यार मधु, मन्ने कद तेरे ते या बात कही है कि मैं तेरे ते ब्याह कोन करना चाहता? घर क्यां का मूड भी देखना पड़े है, इतना आसान काम कोनी होंदा। तो घर क्यां का मूड देखने के चक्कर में मैं किते और चली जाऊंगी, मन्ने इसा ढंग लागे है, क्योंकि मेरा बाबू कदे मत मेरे ते या बात पूछण आला है। और बाबू हो मेरा, मैं नाट भी नहीं सकती। आज तक मन्ने उसका कोई कहा ना टाले है। सोच, तू तो तेरे बाबू का कहा कोन टाल सकती, मन्ने मेरे माँ और बाबू दोनों मनाने। हाँ तो मनाने तो पड़ेंगे, हाथ पै धर के बैठी थोड़ी बात बनेगी। तो एक काम कर, तू तेरे बाबू तै बात कर ले, मैं इस बार जाऊंगा ना, माँ अर बाबू तै बात करके आऊंगा, चाहे कुछ भी हो। पक्का? हाँ पक्का, लेकिन एक बात का ध्यान रखिए, कदे बाद में फिर तू नू कहे अक मेरा बाबू कोन मान्या। उस बात की चिंता तू ना करे, क्योंकि मन्ने मेरे बाबू का बेरा है, वो मेरी कोई भी बात ना टाले। पक्की बात है ना? पक्की। हाँ तो इब नू कर, तैयारी कर लिए तो मैं अपना आप मना लूंगा माँ बाप को। ठीक। हाँ, ये मेहंदी लगेगी तो मेरा नाम की लगेगी, ये बोल दिए। अरे के सोचण लाग रहा है, किमे खोल ले ठंडा ठंडा। फिर मैं के नाट्या हूँ तने, बता कौन सी पीनी है? कोई सी लिया, आपां तो ऑलराउंडर हाँ। ऑलराउंडर हाँ, एक चीज पी लिया कर। तेरे की दिक्कत हो भाई, मेरा पेट। अरे पेट का तो बेरा पट जाएगा, कदे दिन मिक्स पी गया तो। किमे ना होंदा, तू लिया जा। ओ, तेरा भला हो जाए। एक बात तो सै भाई, तने भी हद ए चक दी, और माणस कोन पाया तने? यो जमूरा बिठा रख्या है। फिर तन्ने के सेधा है बेचारा यो? तावली बोल, के लेणा, माथा ना खावै अड़ै। अच्छा, अरे दुकानदार तो ओ सै, अक तन्ने ले लिया। म्हारी साझेगी सै, तैं काम बोल नै। अरे तू बता दे के लेणा है तन्ने, क्यों टाइम पास कर रहा है? एक बात बताऊं तेरे ती? हाँ। कल तेरे बताए 80 रुपये सब्जी लेके जा रहे हैं घर की। अच्छा। ना तो उनमें घी या काम की, अर ना वो लसण है। क्या था, प्लास्टिक की थी? प्लास्टिक की? अरे लगदा प्लास्टिक होंदा तो इतनी आंच में ताजे रहे, वो तो भी कोनी गलदी। देसी तोड़ के ल्यावां खेत में तै, कदे चिंता में ना रहो, बिना खाद की सै। हाँ, रहण दे, मैं न्यू कहूँ घणी मशहूरी ना करया कर, फ्री की ढंग सिर की चीज दे दिया कर गाम में। अरे ओ, लड़ण आया के तैं? थोड़ा काम है क्या भाई? मैं मस्ती कहण लाग रहा हूँ और तू बीच में बोलण लाग रहा है। तन्ने तो अच्छी ढाल जाणू, तू तो वो ही नहीं है। इनकी चौधरी के ऊपर मन्ने लासी किटली धर दी और वो चाची ने चकाण भी गया। इतनी बार मेरे ससुरे ने खिंडा ए दी वा। घणा बेकार सै, इतनी ना बैठाया कर उरै। तो भाई क्यों धरा म्हारा चौधरा पे? तो तेरी गलत बात सै भाई, क्यों धरी? गलत ठा के ले जी थी वा। अरे तू न्यू बता दे के ले जाणा तन्ने। छोरी के बालक आ रहे हैं। हाँ। एक आधा तो बिस्कुटां पैकेट दे दे, ढंग सिर के दे दिए मड़े। वो तो कहूँगा वही दे दूंगा। वो करीम करीम वाला कौन सा कहते रे, वो चूरन कोनी आंदी के, वो दो दो बिलायत की लंबी। वे कोन्या। वो रही। ले, यो तेरा दाऊं बेड़ा गर्क नहीं करते तो मन्ने पूछ लिए। ले। थारा कुणबा में इतना सै तो कोनी कोई ओछा, तू कितना रह गया? और बतेरे, घणे नहीं खोया करें। कै देणी चूरन? दो तीन दे दे मेरे यार। जितनी लिमिट की चीज पाऊंगी नी उतने ठीक रहेंगे, और घणी पाएगी ना तो आग लगा देंगे सारा सौदा का। ले, दो दो तो खावेंगे। और बता के देणा है? बस। बस। और ही के करूँ, दुकान ले जाऊँ? न्यू ना कह दिए बटवा घरां रह गया। ना ना, तेरी दुकान पै आऊँ ना, जिब तो पूरी तैयारी करके आऊँ हूँ। ये तो बिस्कुट बिस्कुट के होए। चूरन के रे? कती डूब गया रे। छोरी के बालक सै, मामा तू भी लागे है उनका। चूरन तो खुआ इसका यार। हम तो डूबे ओड़े ठीक सां भाई, हमने कोनी धर्म कमाणा, तू रपिये दे। मैं मरूंगा, मेरा सुसरा गिंडू खा गए, गुरड़दा जागा गाले गाले। ओ भाई, ले जे तू, रखी में नहीं लक्की। यो देख लिए तेरा उरा गाम में तो तिगनी ठुआ देगा, चिंता ना करे। मेरी तो किमे कोन ठुआंदा तिगनी, तेरी नहीं ठुआ दे, देखिए कदे। दो चार नै टकरिया और तेरा ताला भिड़वाया। घणा पंगा ना लिया कर इस गैल, अच्छी नहीं रहोगी। बैठ तू, अपना ठंडा कौन ना था यार, अब सामान आड़े टाइम पै आया है। अरे इसके आड़े काम है, अरे क्यों कुआं ही बात कर लो, उल्टी बात करनी सै ना तो। अपने 3-4 रुपये और आ गया ससुरा। किमे नहीं, बालक के खाऊंगे। अरे, बालक तो सबके यार, काल ना तेरी या दुकान तो जमा उठ जाएगी। अरे किमे कोनी उठदा 1-2 रुपया में। राजेश, वो सब भूल गया नहीं भाई, कित जा रहे सारे? राजेश। के कहो था? ओ, राम राम भाभी। राम राम। और ठीक सो? ठीक है, हाँ, ठीक हूँ मैं। के? राजेश कित गा? अड़े जा रहा होगा, मेरा ने। फिर? ओड़े कोनी बैठा था चौक कानी? ओड़े तो भाभी कड़ी नहीं दिख्या। अरे ताम भी जमा कुआड़ भी कोन झोंका राखे थे, कुत्ता बिल्ली सो बड़ जा भीतर डांगरे। ओए खुले छोड़ गया, इब ती तो आड़े था, और न्यू कुत्ता बिल्ली कुकर बड़ जा, न्यू के मैं सोगी जागू हूँ। मैं तो भाई तै बात करनी थी कि मैं काम आया था। मन्ने बता दे इसा के काम। वो तेरे तै के बताऊंगा वो अभी। ले आएगा। हाँ, सुना भाई गुलाब। तो आजा राजेश। के भाई, ठीक सै के? मैं तो ठीक ठाक थी। थोड़ा ताश आला धोरै भी कोन दिख्या, कित बैठा था? अरे वो रामपालिया कोनी के? अच्छा। उसका बाबू को रात ने अटैक आ गया, उड़ै जा रहा था मेरा। अटैक तेरे भी आओगा, सांस में सांस हो रहा, अलग कोनी आया जाओ था। के करूँ, घाम कितना जोर का पड़न लाग रहा है, और 1.5 किलोमीटर पर घर पड़ा उसका, सांस चढ़ जाए हूँ। अरे भाभी, इस तक ये गाना दिया गया, चटोरा आयु, 20 रुपए का नहीं, हमारा सूखी रोटी खा कर वहाँ अटैक आ जाएगा। वो और बंद करवा देते। भाई, छोड़ दे सारी बात ने। मैं तो किमे काम आया था तेरे। के काम आया था, बता दे भाई। अरे काम तो न्यू सै, मेरा छोरा भी नौकरी लाग रहा सै, ब्याह की उम्र हो रही सै, तू रिश्ता क्यां तै कोन लेंदा? रिश्ता लेवां के, को बालक तो निगाह में कोनी आंदा। आजकल तन्ने बेरा है, इसे आवें सैं पढ़े लिखे, वो माँ की बात सारी मानदी पाऊंगे, आंदे घर में उधम पेड़ा ठा दे, यार म्हारे तो एक सै भी हाथ में लेने जोगा। कोई ढंग का रिश्ता है तो तू बता दे। हाँ। अरे भाभी, वाए तो बात करण आया सूं मैं। मेरा वाला छोरा नहीं सै, बहू के मामे की छोरी सै, बढ़िया पढ़ी लिखी सै, 15 कर रही सै, और खेती बाड़ी का सारा लखन सै। कहो तो मैं बात चलाऊं। भाई, बात न्यू गुलाबे, पढ़ाई पढ़ुई वाली कोई बड़ी बात कोनी, हमने तो इसा बालक चाहिए जो हमारा घर ने संभाल सके। भाई राजेश, मैं तेरी सारी बात मानू सूं, पर तू मन्ने पागल सोचे सै के? थारा घर देख के और उनका घर देख के जब ये जिकरा चलाया सै। छोरी सही सै तो फेर हमने के दिक्कत सै, अपने परिवार में मिलदी होनी चाहिए। ठीक सै भाभी। अरे भाई साहब, खानदानी माणस है, चौधरी माणस है उसका बाबू, खाप का प्रधान सै। अरे ठीक, प्रधान तो ठीक सै, कोई दिक्कत कोनी, तेरे समझ में आ रहा है ना, तो कर लिए बातचीत। और दिन सा काढ़ के कोई यहाँ अगले ने टाइम दे दिए, भाई आज पसंद आएगी तो हाथ रुपये छोड़ आऊंगा, के करांगे बस। ठीक सै, मैं उन्हें फोन करके बुला ही लूंगा, छोरे ने भी निगाह में काट जाएंगे, घर बार देख जाएंगे। हाँ, पहले उन्हें छोरा ही दिखाइए, तड़कै नाटण का भी राह पावां, अगर आप इनको कमी लगेगी तो। चाह की घूंट बनाऊं के? रहण दे भाभी, पहले ही गर्मी सै। ठीक सै भी, लांबी बतलाओ तो बतला ले, मेरे तो पैर दुखण लागे, ना पीढ़ा ले आई, ना नींबू पानी बनवा दूं? ठीक सै, ना रहण दे, क्यों भाभी ने दुखी करे? बहू आ जाएगी ना, बहू के हाथ की पी ले, बेटी के हाथ की। बहू आओगी तो जिद आओगी भाई। अरे, मैं कहण लाग रहा, तू आ धर ली तन्ने? हाँ। पहले ने ले। टंकी तो भर के बैठा, सही हो गया। ये दाने और चुगने पड़ेंगे इसके। बाबू। हाँ बेटी। वो मैं न्यू कहूँ थी, जब मैं तेरे पे कुछ मांगू तो तू मना तो नहीं करेगा ने? ए बेटी, किसी बावली बात करे है? मेरे एक लाडो कोडो सै तू, किमी भी मांग ले, वो ही दूंगा तने। देख ले बाबू, कदे मेरी बात सुने पाछे तू नाट जा, क्योंकि मेरे मन में जो भी बात है, वा मैं तेरे ते साफ साफ बताऊँ हूँ, लकोंदी कोनी। बेटी, सारी बात तू खोल के बतावे है, फिर मैं क्यों नाटूंगा ए? बाबू, बात इसी है, मेरे ऑफिस में एक छोरा है जो मेरे साथ काम करे है, और हम दोनों एक दूसरे ने पसंद करां हाँ। वो भी आज अपने घरां बता देगा मेरे बारे में। अर बाबू, तू गलत ना सोचिए मेरे बारे में कुछ भी। अगर तू हाँ भरेगा तो ये बात आगे बढ़ेगी, और जब तू नाट जाएगा तो कोई दिक्कत कोनी बाबू। ना तो बेटी, डरे ना, जो तने बात बताई है, कई छोरे तो इसी हुए हैं, के के कर ज्या, बताऊं भी कोनी माँ बाप ते, नाम बदनाम करवाऊं माँ बाप का। तन्ने तो जो बात थी मेरे आगे बताई है, जो तेरी खुशी है ना बेटी, वाही मेरी खुशी है। पक्का बाबू? ए पक्की है, तेरी खुशी खातर तो मैं खुद ने बेच दूं। तो बाबू, उनका घरां जाके बात करनी पड़ेगी एक बार हमने। तो बेटी, मन्ने तो बताओ कित का सै, के नाम सै उनका, न्यू मैं किसके जांगा ए? बाबू, प्रदीप नाम है उसका। गांव कौन सा है उसका? हांसी का है। बेटी, मैं जा आऊंगा तेरी खुशी खातर, ठीक सै? ठीक है बाबू। और राजी रहा कर जमा खुश, कोई बात कोन्या, ठीक सै? और देख, छोरी कितनी अच्छी सै, मेरे बिना कोई भी कार्य कोनी करदी, जो भी काम करे है ना, मैं तो पूछ के करे है। ठीक सै, एक छोरी सै अपना, इसका जी करे है और ब्याह दूंगा। माँ। हाँ। ने छोड़ दे एक बारी, बैठ जा 2 मिनट, बात करनी सै मन्ने। की बात करनी भाई? कान नी ना, ये बता दे, बाल्टी। तू आधी बात सुनेगी, काम कर दी तो बैठ जा 2 मिनट। हे भगवान, इसी के बात होगी, जमाए धोरे बिठा के न कहेगा, ले बता। जो जुत्ती काढ के आराम तै बैठ जा। किमें घणा है गाढ़ा बतला होगा भाई, ले बता। बात तो इसी है माँ। हाँ, किसी है? फिर नाटिए ना मन्ने। अरे किमें बताओ भी गा, जदे तो हाँ भरूंगी, अक पहले हाँ भर ल्यूं मैं। तो पहले भर ले हाँ माँ, मैं के तेरे तै किमें गलत बात बताऊंगा? के बात सै? अरे हाँ, तेरी एकली की नहीं, मेरे बाबू की भी चाल लगी। और तन्ने ये बात करनी है मेरे बाबू ते भी। अच्छा। हाँ, वो मेरे गेल एक छोरी काम करे है। हाँ। पसंद करूँ मैं उसने। अच्छा, फिर? फिर के माँ, तन्ने बेरा कोनी? तेरे ये और छोरां आले चोचले शुरू हो गए के? हैं? ज्यां तै भेज्या करदे कंपनी में, काम करण भेजां हाँ, और छोरी पसंद करण कोनी भेजदे। तो मैं काम कोनी करता के माँ? बस खत्म कर दे, आगे जिक्रा ना करे, और किमे बात हो तो बतला ले। और किमे बात, तन्ने इस बात का हल कर दिया? कर दिया रे, मेरी ओड़ तै तो कोरी ना है। इसी बात क्यों करे है माँ तू? मेरी खुशी किमे कोनी के थारे खातर? अरे, तेरी खुशी खातर म्हारे अरमानां का गला घोट लिया। मन्ने न्यू बता, अरे कुत्ते, तेरे खातर हमने के के कोनी करया, के के कोनी सोच्या, अर तन्ने तो 1 मिनट में कह दिया। तो मैं के घरां ले आया माँ उसने? तन्ने कह दिया तू घरां भी ले आओगा। तो मन्ने इबे बताई तो है। बता। अरमान थारे पूरे कर लियो। कोई जरूरत कोनी है जिक्रा करण की। आज तो तन्ने जिक्रा कर दिया, इब पाछा जिक्रा कर दिया ना, मुंह पर मारूंगी थपेड़। लाड चाव और बतेरे हैं भाई। दिख गया माँ, कितना प्यार करो सो तामी। हाँ, प्यार करां, प्यार करां, जो देखवां तन्ने। हाँ, सही। अरे इब्बे तन्ने सोच भी कुकर लिया, न्यू है, वा है, हमने भी बेरा ब्याहण जोगा हो रहा है। बढ़िया घर में रिश्ता करांगे, पढ़ी लिखी बहू ल्यावांगे। तो पढ़ी लिखी भी सै, नौकरी भी लाग रही है, अर मामी एक दूसरे ने जाणां भी हां। मन्ने कोई जरूरत कोनी, आगी समझ में? मतलब मेरे तै ऊपर को थारे अरमान सै। और तू म्हारे तै ऊपर को के करेगा अरमान तेरे पूरे? देख माँ, जिद्दी तो मैं करता कोनी तेरे गेल्यां, लेकिन जो बात थी, बात थी, मन्ने बता दी। जिद्दी करण लाग रहा है, स्यामी बोलण लाग रहा है, तो हिम्मत कुकर होगी? उसने सिखा के भेज्या के? न्यू पूछ लिया और फिर न्यू सिर पर चढ़ जिए तेरी माँ के। सही कहा है माँ, इब्बे तो वा इस घर में आई कोनी है, और घर में आ जाएगी, उदन तो तू उसके पंजे कोनी लागण दे। मेरे जिंदे जी तो ल्याण कोनी दूं तेरी पसंद इस घर में, मेरे मरया पाछे चाहे किसे ने ले आइए। तेरी या ए जिद सै ना माँ, तो खून थारा ए सूं मैं भी। मेरी भी जिद सुण ले, बहू आवैगी तो वा ए, नी कोई कोनी आवै। अच्छा, तू ल्या के दिखाइए। ये छोरा के के भूत सुवार हो रहा है, मन्ने के के कोनी सोच्या रै, सारे गाम के तो यो बरात में चढ़ रहा है। वो के कहवेंगे, सारे गाम के न्यू दिखा रखे हैं, यो तो टपदणी ल्या के बिठा लेगा, फिर इसकी चालण कोनी दूं, आण दे आज इसके बाबू ने। आए मधु बेटी। हाँ बाबू। तन्ने प्रदीप तै बात कर ली थी कि नहीं कर ली थी? कदे उड़ै चालना और कदे घर ने ना बताई हो उसने। ना बाबू, उसने जिक्रा कर दिया था और सारी बात हो ली होंगी उनके घर, तू चिंता ना करे। फिर तो ठीक सै बेटी, चिंता तो सै, कदे उसने घर ना जिक्र करया हो। ना, इसी कोई बात नहीं आज। ले, खेत कानी जा आवांगे, बाहण करवाया सै अक ना करवाया सै, बाड़ी का किमे जुगाड़ देखांगे। हाँ जी। राम राम जी। राम राम। प्रदीप होर का घर यो है के जी? हाँ जी, यो है। और पिछाणे कोनी? राजेश उसके पापा का नाम है। हाँ, मैं ही सूं जी राजेश। प्रदीप मेरा ही छोरा है। आप तै बात करनी थी जी। बात करनी थी, बोलो के बात है? बैठ के बतला लेंगे जी। चलो। सै कौन ये? मैं तो पहली बार देखा हूँ। हैं? के बात है, के बात करनी? छोरा पुराणा काम तो नहीं करया। आ जाओ जी। आ गए। बैठो जी। हाँ, बताओ जी, क्यूकर आणे हुए? आणे तो न्यू हुए जी, आपके लड़के ने आपका आगे जिक्र तो करया होगा, हम आवांगे आज। मेरा आगे जिक्र करया होगा? प्रदीप ने। ना जी, मेरा आगे तो कोई जिक्र कोनी करया, इसी कोई बात ए कोनी म्हारे घर में तो। आपका लड़का और मेरी लड़की एक कंपनी में काम करें हैं। अच्छा। और ये आपस में दोनों ने पसंद भी करें हैं। पसंद? चलो कोई ना। सुणे के भागवान, पाणी लाइए एक बार। रिश्ता लेके आया हूँ जी मैं। अच्छा। के बात? राम राम जी। राम। जग लोटा कोनी था के घरां? मन्ने सोची थम एकले हो, ल्या दूंगी और। लो जी, पाणी पी लो। बस जी, पाणी तो। ले भी पाणी पी ले। बस। हाँ। ये पिछाणे कोनी मन्ने। पछाणी, ये अपना प्रदीप का रिश्ता लेके आए हैं। रिश्ता? हाँ। आंटी, उनने जिक्र करया होगा आपका आगे मेरे बारे में। मैं मधु, उनके साथ ऑफिस में काम करूँ। हाँ, करया तो था। अच्छा, वा तू है। अर यो तेरा बाप है? आप किस तरह बोल रहे हो आंटी? ला ले, पापा जी होंगे। हाँ, अच्छा। के बात होगी जी? ना, बात तो किमे नहीं, ठीक है, ले आगे पूछां हां भी, बिना पूछे तो के बेरा पटे, दादाजी भी हो सके, ताऊ जी भी, कोई चाचा है। ना, हाँ। पिताजी हैं मेरे। अच्छा। फिर छोरी ने साथ क्यों ले आए? रिश्ते की बात करना होता मैं और। छोरी ने तो नू लिया जी मैं, आप भी देख भाळ लोगे। या तो सै तो अचंभ वाली बात जी, छोरी ने तम लेके आगे देखण खातर, अगर म्हारा छोरा थारे समझ में आ जावे तो हम छोरी ने देखण जावां। बात इसी है जी, मेरी छोरी की खुशी में मेरी खुशी है, मेरी छोरी का आपका लड़का पसंद आ रहा है, मेरी भी हाँ है जी। छोरी तो सुथरी है, फिर इनने न्यू पूछ ले, देण लेण ने भी है कि इन पै किमे? मकान तो देख लिया हो जी आपने? हाँ जी, देख लिया जी। छोरा नौकरी लाग रहा, उस बात का ही बेरा है। 8 किल्ले बांडा हो छोरे के, पर न्यू है जी, गाम में थोड़ी म्हारी भी इज्जत सै, तड़के रिश्ता अगर ढंग तै हो जाए ना, तो गाम में बैठने जोगे रह जावां। एक ए बेटा है म्हारे। हाँ, वो थामी समझदार सोए। बात इसी है जी, मेरी छोरी खुशी खातर मैं किमे भी दे सकूँ। समझदार आदमी। और माँ बाप की वो हाँ। है। बात इसी है जी, सारी बात मेरे समझ में आ गई, और मेरी बेटी की खुशी खातर जो लेना देना है मैं पूरा करूँगा। बाबू, तू के कहण लाग रहा है? लेण देण इस घर में क्या चीज की कमी थोड़ी है? अर जो बाप अपणी बेटी दे दे है, उस तै बड़ा धन के हो था? अच्छा, ऊँट की नाड़ लाम्बी है तो काटण नै है, म्हारै सब किमे है तो इसका मतलब तू कुछ कोनी ल्यावै। खाली हाथ थोड़ी आऊंगी जी, अपणे गैल लेके आऊंगी मेरे बाबू के दिए होड़े संस्कार। वो तो दिखे हैं, दिख गए वो तो इब्बे तै। सारा निगाह तन्नै मार ली ना, छोरा देख लिया, घर बार भी देख लिया। आंटी, आप मेरी बात का गलत अंदाजा लगाओ हो, मेरे कहण का मतलब यो कोनी था। मतलब तो म्हारै सारे समझ में आ गए बेटी, थारे मन में के चाल रही है अर थमनै सोच के राख्या है। थमनै दिख्या, भरया पूरा घर सै, छोरा नौकरी लाग रह्या सै, ऐश तै जिंदगी कटेगी, या सोच के आए हो के आड़ै? अंकल जी, अगर आपका नौकरी का ही घमंड है ना, तो आपकी जानकारी खातर बता दूं, मैं भी आपका बेटा के बराबर में नौकरी करूं हूं, अर किमे न किमे उसतै फालतू ही तनखा ल्यूं हूं। हाँ, ये इब्बे पहली इतनी बोलै है, जै या इस घर में आगी, तो आपां नै कड़ै रहण देती? रहण की उम्मीद भी ना करिए। पर एक बात बताऊं तन्नै, तेरे ज्ञान खातर, इसा बाप पहली बार देख्या है जिसकै शर्म नाम की चीज पल्ले कोनी। अंकल जी, जबान संभाल के बात करिए। हाँ। जबान संभाल के नहीं, जबान संभाल के तू बात कर और तेरे बाप नै सिखा, तेरे बाप नै सिखा ये चीज कि जवान छोरी नै बिराणे घरां लेके नहीं जाया करदे। अर म्हारै ल्याया अक और किते भी ले गया है? आंटी, के बोलण लाग रहे हो? दिमाग तो ठीक आपका? म्हारा घर में आए होड़े मेहमान की इज्जत करया करें, ना कि उसकी बेइज्जती करया करें। मैं आपका हाथ जोड़। कौन मेहमान है? तू क्यों हाथ जोड़े है? हाथ जोड़न के लायक है ये? हम जोड़ां। अपना बेटा बेचण लाग रहे हैं, ब्याह करो उसका। हम ब्याह करांगे म्हारे बेटे का, बेचना थारी फितरत होगी। ना ना अंकल जी, बेचना तो आप चाहो अपने बेटे नै, अर मैं उसनै खरीद नहीं रही। यो तो म्हारा बड़प्पन मान है जो थाम ए ल्याके उरै बैठा दिए, ना तो थारी औकात कोनी, म्हारी देहली पार कर द्यो। हाँ, अर के सांग है तेरा? छोरा के धोरै नौकरी ए कर दी होगी, हैं? देख ली तेरे बाप की तो औकात मन्नै। अर एक बात और बताऊं, कड़ै खरीदण आली बात कह थी, अगर खरीदण चाल भी पड़ेगी ना, तो तेरा बाप का है ना, रूंग रूंग कर्जदार हो जाएगा। मेरे बाप नै मैं तो जी आपका हाथ जोड़ूं। बापू, क्यों हाथ जोड़ण लाग रहा तू? अर सही हो गया, म्हारै आगी, इनकी असलियत बेरा लागी। हाँ, ओड़ै लूट लूट खावै थी, आज आड़ै भी आगी। हमनै बेरा लाग गया कि थारे मन में के चल रहा, थारी औकात के है, वा थमनै आड़ै आके दिखा दी। नहीं, औकात तो थमने दिखा दी अपनी। हमने कोनी दिखाई, तू चाल के आई सै म्हारे बारणे आगे, हम कोनी गए तेरे बारणे आगे। मन्ने घणी सुन ली जी मेरी बेटी के बारे में। फिर? और ये बना के दियो कि मैं ठीक सै। के कर देगा? के कर देगा तू? हैं? ठीक सै। हाथ ना लगा दियो मेरे बाबू कै। छोरी की जात। बाबू, भूल जाएंगे आप, मेरे तै बड्डे हो। छोरी की जात सै, पर होके बात कर। मैं छोरी हामू कोन लाग्या, तेरे बाप तै बात करूं हूं, समझ गई ना? पापा हो मेरे। बालकां की खुशी का धन दौलत चाहिए तन्ने? बाप ने। ठीक तो हूँ मैं। टाडा ना रे। टाडा ना। ऊंची आवाज में बात ना करे मेरे घर में। ये गरीबां के ये ढोंग होवैं, ठाड्यां के छोर्यां नै फंसाण आले, अर उनमें तै या एक है। मैं मेरी बेटी खुशी खातर बोल बाला रहा, ना एक ना सुनूं रे। धन खातर है। ठीक है। खुशी, खुशी तो घरां बैठे मिल जा रे। एक काम करियो तो, अपणे बेटे का ब्याह उस धन्ने गैल करियो। स्याणी, बेशरम तो देखे, पर इन तै तले तले शर्म आले होंदे ना, तो इब नै चले जा रे, पर क्या? थम बांध लियो शर्म के झंडे। म्हारा तो बंध रहा है। पछताओगे। के? आगे नै चाल जा। भिखारी, शर्म तो आड़ै नहीं दिखी। एक बाप आपकी बेटी नै रिश्ते खातर ले फिरे है। नई रीत, हे भगवान, हमने तो पहली बार देखे, इसे ही बाप धरती पर रह रहे हैं। छोरे नै चाले कर दिए, हैं? छोरे नै चाले, गलती तेरी भी सै, तेरे आगे जिक्र करा था के उसने? जिक्र करया था, फिर मैंने धमका दिया था, माँ बात रफा दफा होगी होगी, मन्ने के बेरा घरां भेज देगा। तो तन्ने मेरा मुंह क्यों नहीं फूक्या? बकवास लाग रही करण। तो फूकूं अर बताऊं अर, इतना मौका तो कोन दिया। हाय, और मैं मेरे तो डरता होगा। बेरा नी मुंह क्यां तै पाड़ै हैं। की करण लाग रह्या सै? इसे तो तैयार भी कोनी होई। इसमें तो रस रस कोन पाओ भाई। के बात है? इब पात्यां का पाणी बणा के पीण की सलाह सै के? बाबू, एडे हो हैं अर थोबड़े पाट जे हैं, मतलब खराब है। पूछूंगा उसनै फोन करके नै, बाग लगा रख्या, वा कौन सी दवाई दुई। तेरे किमे याद रहे, पाछे तै कही थी, म्हारा फलाणा स्प्रे लेइए, स्प्रे मारणा पड़ेगा इनके। फिर कोन याद रही, के जुल्म हो गया इबे? ठीक सै, मैं तेरे ताऊ कन जाके आऊँ एक बार। जा आओ तो फिर। बुढ़िया के मामे की छोरी नहीं थी, उसके रिश्ते बाबे दे, मैं तेरे ताऊ वाला छोरा कराऊँ सूं। बाबू, मैं न्यू कहूँ, या अपणा रही है ना, ठीक सै। आड़ै गाम में एकाधी और ना ल्यावै, रोज जुलूस लिकड़्या करेगा। अरे इनका तो कती कोनी रहवै, क्यों काम धंधा उसनै करणा कोनी आंदा, अर काम करे बिना उरै पैर नहीं पड़ै। अर इनका बैठक में पाँच, चार, दो आदमी बैठे रहे हैं, मिनट मिनट में चाह खातर भीतर बोल मारेगा, वो मारेगी पतीले बगा के गाल में, फिर हंडे जेड़े खंड के धर दा तू। कड़ी कुछ नहीं करदी है वा, ठीक है, ब्याह पाछे आपो सुधर जाएगी, आपो लाग जाएगी। अर तू रुक्के ना मारे घणे, खामखाई कोई सुन लेगा, तेरे ताऊ तै बता दी तो नाट जाएगा। फिर के बात होगी? वा तो छोरी और किते हो जाएगी। तो हो जाए के, अपना ठीक सै, अपना भी ब्याह आ जाएगा, खामखाई फिर आड़े धक्के खांदा गालां में। जाया तेरी एक धोती की हाँ भर ली होगी उन्नै नई ल्याण की, बस। बस, तेरे तो दिमाग में यू ए फतूर बड़्या रह सै। इब अपने पे भी के मैं ल्यूंगा। तो जाया वो फिर है। ठीक सै। उन खोल्यां नै पाणी प्या ल्याइए, कदे मैं तिसाई मरे। पाणी में बाजम घालेंगी, प्याया था इब दोपहरी में। ठीक सै, भी न्यार कर दिए। 24 घंटे काम, काम का लठ। श्याणा, बाबू के कहवैं थे? मैं गंडे तागे दे हूँ श्याणा। ओड़ै गया उस खातर, पिंकी खातर। क्यों? क्योंकि रिश्ते रास्ते खातर है, यहाँ भर लेंगे तो देख दाख आवेंगे, ब्याहणी तो सही वा। चल कोई ना, ठीक है बात है। वो मैं तो न्यू आई थी, मन्नै शॉपिंग खातर किमे रुपये दे दो। और के करेगी शॉपिंग करके ना? और कितने के रुपया खर्चा है? श्याणा, ज्यादा तो ना, 5-10 हजार कर देते बस। मेरी सुसरी, तू खुद तो दो आन्या की सै, और रुपये मांगै 10,000 है, वो दुकान आला का मन नै बैठाया, अर फेर सारी उम्र पहरे जाइए। थमनै लेवैं तो कोनी, नहीं थमनै भी दे आऊं। अच्छा, कोन ले? मजदूर पूरी साल का जे जमींदार राखै ना, तो 2-2.5 लाख रुपये मांगै है। बस, बस, फालतू ज्ञान ना दो, रुपये कर दियो, चाहे मैं कितना ही आन्या की हूँ। रुपये तो दे दूंगा मैं, लेकिन एक सूट घाट ले आइए, यो चश्मा बदलवा ले। यो चश्मा लागे पाछै तेरी ये झील सी आंखें कोन दिखदी। कितना ही पाणी मार ल्यो, रुपये कम ना करूं। घणी माचै ना, घर का काम भी देख ले, ले आवांगे रुपये बैंक में कढवा के ना। ल्या के दे दियो मन्नै, घर का काम तो मैं आपै कर लूंगी। रोज की घिसदी आण लाग रही सै, के यार हो रही तेरै? शॉपिंग की हो रही है, ल्या के दे दियो रुपये। ले तन्नै बाजार में बैठा दूं जाके, फिर मोटी हो जाएगी। बाजार में बैठण तै थोड़ी ना। और? लेके जाओगे, दुकानां पे घुमाओगे, जब तो मोटी होंगी। अरे फिर तन्नै परमानेंट बैठा दूंगा मैं। घर नै कौन संभालेगा, थम संभाल लोगे? घर नै चाहे तेरा फूफा संभालो, तन्नै के मतलब है, लेकिन तू बॉडी होनी चाहिए। फालतू बकवास ना मारो। मन्नै तो इसा ढंग दिखा, तू गर्मी गर्मी औखी काटेगी। यही बात आवै है। सही में मधु, मन्नै नू कोन बेरा था कि मेरे माँ बाबू है ना, नू बेइज्जती कर देंगे थारी। देख प्रदीप, मैं मानू मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, पर इसका मतलब यो कोनी मैं मेरे बाबू की बेइज्जती सहन करूँगी। उस इंसान के सिवा मेरे धोरै कुछ कोनी, और मेरे बाबू की इज्जत तै बढ़कै तो कुछ भी कोनी मेरे खातर। सब खातर अपने माँ बाप की इज्जत बहुत बड़ी हो है। फिर ना। मन्नै नू बेरा होता ना, मैं कोनी बुलाऊँ तमनै। तो नू बताओ, मेरे बाबू तै कुछ उल्टा भी ना बोल्या उनतै, बस बात करी थी। मानू हूँ, गलती तो होई है। पर इब है ना, फैसला मैं तेरे ऊपर छोड़ू हूँ, तू बता दे के करना है। फैसला तो यो ही है, या तो मेरे गैल ब्याह कर ले या फिर मन्नै भूल जा। यो तेरा फैसला फाइनल है ना? हाँ। ठीक है, तो मैं इब्बे ब्याह करण में तैयार हूँ तेरे गैल। घर के तो कोनी मानै, लेकिन आपां कोर्ट मैरिज करांगे। सोच लियो, टाइम पर सब कुछ आया करै। मधु, मन्नै सोच के प्यार कोनी करया था, अर ना माँ बाप तै पूछ्या था, यो हो गया था प्यार। तो ये मन्नै किसी तै पूछने की जरूरत कोनी, मेरा फैसला सिर्फ मेरा है। ठीक है, तो फिर मैं तेरे हर फैसले में तेरे साथ हूँ। और बाबू? बाबू भी। चल फिर, आज आपां नै पहले यो काम करना है। साजना। आ भी जा, मुझको ना तरसा। गुलाबा। हाँ भाई। न्यू बता, ये जोड़ खातर पंचायत हो रही थी, के रहा उसका? होया के था भाई, कमेटी करवावेगी जो करवावेगी। कमेटी कोनी, ये कब्जा नहीं छोड़ेंगे ना। इतना जोड़ां में पाणी भी कोनी रहवे, डांगरां नै कड़ै ले हांडांगे। या तो सरपंच का हाथ में बात होगी, कमेटी के करेगी इसमें? सरपंच भी किसे कर्म का कोनी, नखत सै ना जम्मा धाप के। हाँ, बस आप आपके घर बनाओ, क्या ना जोड़ की। किमें कोनी। के हो गया तेरे? ताऊ बैठे थी ताऊ। खुद के टाइट पे तो बाल सै कोनी, मेरे ल्यां छेड़न लाग रहा है। भाई, इसका तो सही इतने। तेरे उधारे दे दे इसने किमें। कहा था यो, नू ले सार चाल, एक दिन पड़वा के ल्याऊंगा तेरे माथा ले। मैं कटवा के दे दी, पड़वाओ क्या ने? इन्हीं के तो कटवा के मैं दीवार में लटकाऊंगा। शर्म टांग लिए। सारी बारी छोरन छेड़े जागा। मन्नै किमे कोन छेड़ा, इसका बेरड़ बैठा थी, बुड़का भर जा रहा, और यो एडा बड़ा मतीरा हुंदा। हाँ, और डोड बाला बेरड़ के दिखा दी। ठीक सै। फिर लड़ जाएंगे, के बात थी, तेरी ताई झाड़ा ला देंदी। लाओगी झाड़ा, खुद की धरंडी की रह है, या पड़ोसियां के ठुआंदी हंड है। जै इसे झाड़े लाणे आंदे हो, तो उसका इलाज नहीं बांध ले। अरे ओ बरबंटे है, खैंच दे होगा। तन्नै वो तेरे दिन कुर्सी तोड़ ली, अच्छा का बैरी, चल्या जा। घणा फालतू ना बोले, ना इबी तो कुर्सी पे बैठा था, नहीं मेरा ससुरा के पास छाती पे बैठ जाएगा, बोलने जोगा भी नहीं रहेगा। ये तेरला भी है ना, जमा डूब रहा है, टाबर के लिए टाबर हो जी। अरे ठीक सै, न्यू खेल रहा बालक तो। और बालक रह रहा है, मेरे तै बड्डा है, पेठा सा, इसकी उम्र दिखती तो कोनी। अरे 14 साल का सारा होया है, तन्नै लागै तेरे तै बड्डा यो। 14 का तो पूरा भी कोनी होया वो। ले बोले। ले, ये भी कई घंटे की कसर रह रही है। उसमें भी 17 दिन बाकी रह रहे हैं, 17 दिन 23 घंटे। बाबू। ले रहा था कि परेशान हो रहा है। तो कौन सा रहा छोरड़ी? हमने के बेरा? क्यों बाबू, तन्नै कोनी बेरा कौन है या? हमने के बेरा भाई, तन्नै बेरा होगा इसके बारे में, हम तो के जाणां। आज फेर आई के रिश्ता खातर या? रिश्ता? हाँ। फिर तो तब पीछे ना होता। उदन तो या बाबू ने लेके आई थी, आज या तेरे गेल आगी, क्यूकर करके मानोगे? कोनी पैंडा छोड़ दी तेरा या? छोड़ रख्या मैं पैंडा, पहला देख ले। हाँ, दिखै है, और कुकर देखां, शीशा लेके देखांगे? स्याणी सही कहवै, देख ले गौर तै। हाँ। गौर तै देख। हाँ? ये तो लाडुआं ब्योंत हो गया। लाडुआं का? स्प्रे पीण का ब्योंत हो गया। म्हारे घर में कै छिड़गी, तू हंसण लाग रहा है। क्यां तै, कैस का तो छिड़गी माँ? और अरे, तन्ने कोनी मानी फिर म्हारी, आखिर में तो तेरी चलाए ली, तू ले आया इसने। तो माँ नू बता दे, के कमी है और के गलती है इसकी? के कमी है, के ना, तमने उस दिन जो करया इनका गेल है, वो ठीक था? और ये आड़ै करकी जान म्हारे गेल, वो ठीक था? क्यों? के करया बाबू, नू तो बता दे। के कोनी करया? ये इज्जत सर आए थे उरे, और तमने बेइज्जती करके काढ दिए। हमने क्यां की बेइज्जती कर दी? म्हारे गाम में कोई इज्जत कोनी के? अच्छा, उस बेइज्जती का बदला आज तन्ने ले लिया। आज ले लिया, किते बोल के कोन छोड़े इसने हरामखोर ने। बाबू, इतना ही इज्जत का डर लाग्या था ना, तो जिक्रा करया था मेरी माँ आगे, अर ये भी आए थे, क्यां तै नाड़ कोन मुड़ी? आज क्यां तै चिल्लाओ इतना? चिल्लाण ती भी गया मैं। अरे तन्ने छोड़्या के म्हारे पाछे? 20 साल की मेहनत का यो फल दिया के तन्ने ल्या के म्हारे ती? अरे राजेश, मन्ने पहले कोन कहा था मेरे, अरे छोरे तै पूछ लिए, जब तक तू नू बोला, बोला छोरा म्हारी के बत में है। अरे मेरी तो इज्जत उतरवा दी थमने, के जवाब दूंगा चौधरी साहब तै मैं? तेरी इज्जत कोनी, इज्जत उतरवा तो इसने म्हारी भी दी। ठीक, हम किते कोन छोड़े इसने बोलण जोगे। देख किस तरह काढ के मन्ने देखण लाग रहा, खागा मन्ने। ओ ताऊ, के इज्जत इज्जत करण लाग रहा, खामखा ही माथा में लगा लिया एक बिलायत का टीका। थोड़ा बहुत तो सोच विचार कर, बिना एक गाड़ी बहू आएगी घर ने, नहीं आड़ै राड़ै कुणबा का पंचायत आड़ा जोड़े, आधे आवें, आधे कोनी आवें। अरे तम राजी नहीं हो के म्हारा ढूंढ उजड़ जे? आ ढूंढ क्यां तै उजड़ जे, बस गया? म्हारा जी जाणै है, बस गया, के बसणा बस गया यो? के बस गया रे? हैं? के बस गया यो? बहू आएगी, गाड़ी ला कोन करनी पड़ी, नहीं तो बोलेरो खातर हांड रे, तू वाह कोन दे रे कोई। वाह बेटा, मान गए तने। तो के कह दी? तेरा बाप तो दो तीन दे बाद गाते हैं। अरे ओ खानाबदोश है, इज्जत भी तो किमे चीज होंदी होगी। समझा दे इसने। चाचा। ये किते बाहर बाहर जांदे फिर जांदे। नहीं, एक इज्जत वाली कौन सी बात है इसमें, मन्ने नू बता तू। अरे तू इसमें कसर के छोड़ दी तने? के कसर छोड़ दी ना बता ने? तो मन्ने धरती कही कोन थी? के कही थी? तने मेरा मुंह फूक्या? मेरी माँ ने पूछ। तेरी माँ ने कही, जब मन्ने कहा, तू घर का मोरधी मैं हूँ, तेरी माँ कोनी। और बेशरम मन्ने या दिखी उदन, इतनी बेइज्जती होया पाछे भी आ गई। आगी मुंह उठा के, शर्म और तो आवे कोनी। बेशरम या कोनी, बेशरम तो तम ही हो रहे हो। के बोलण लाग रहा है? के बोलण लाग रहा तू रे? एक और मार स्याणा इसके। 20 साल है ना, 20 साल है। मन्ने के कही है? मेरा मारण लाग रहा। प्रदीप, आजा भाई पीछे ने, ना एक दो थप्पड़ा का हकदार और बन जाएगा। बहू इनकै आ रही, हाथापाई खुद करण लाग रहा है। अरे तू घणी चप्पर चप्पर जबान ना चलावे, मन्ने बेरा है, तेरा हाथ पावेगा इसके में। क्यों, मेरी साली की छोरी है यार। अरे तू कौन चाहवै था छोरी इस घर में आवे? चाचा, यो तो गलत आपे हो गया ना, यो सही कहणी बोल पड़या। अरे तू तो ना ए बोले नी। समझा लिया अपना छोरा, नहीं काट के दाब दूंगा ना मैं। के सही कहणी बोल पड़या हो? बेशरम तो तू सै। बाबू, गलत और सही में फर्क करना ना। आई। सीख लो पहले। सीख रहा क्या मैंने फर्क करना? सीख के ये उम्र ले राखी सै। समझ गया? ये धूप में धोळे कोनी हो रे। मन्ने तो न्यू लगा बाबू। तन्ने म्हारा हंसदा खेलदा परिवार में आग ला दी होगी आके, और चुपकी सोण लाग रही है। माँ। चाल जा। इसते किमे कहने की जरूरत कोनी। क्यों? क्यों? ले। लाड सब लाग रही म्हारे पे यार। जाम रखे तू। तो या मेरे गेला ब्याही आ रही है। हम कोनी मानां इस ब्याह ने तेरे ने। ओ तो उचाले करे, थारी 5-4 साल उम्र रह री, काट कूट ल्यो, पाछा हम मान लेंगे। देख तो लश्कर के किसी किसी बात करण लाग रहा है, फालतू ना बोल रहा है, ठा के ठोक दूंगा। अरे यो मेरे में आण, अरे बता अगलन कौन है? अरे यो जले पर नमक छिड़के है। अरे चावे न्यू था। बहू तो लेणी थी। अरे ये न्यू इज्जत की खाड़ तेरे तू लिया और न्यू। लागा है बातां न मारण। अरे तो घणी सही है यार। बाजे गाजे तै ल्यावां और बरात चढ़ावां और भात भरावां और मेरे तो सारे अरमानां पे पाणी फेर दिया। वो पाणी तन्ने खुद ने फेरया माँ, हमने कोनी फेरया। सही कहवै स्याणी, तन्ने खुद ने फेरा है। हाँ। क्योंकि जाम दिया, पाल दिया, पलोस दिया और बड़ा कर दिया। जित पाणी फिर गया सब क्याहें पे। नहीं, तन्ने बाबू किमे दुनिया तै न्यारा करया है के? सारा देश करता आया है। अर तन्ने हम भी म्हारी औलाद खातर करांगे। वाह बेटा वाह। अरे, तन्ने के दुनिया तै न्यारा कर दिया, हैं? क्यां तै कर दिया? तन्ने चार आँख यो ही काम करा है। अरे, चार आँख होके भी कोनी दिखदा तन्ने। और थारे दो थी तो हमने देख लिया, दिखी तो हमने तेरे बेटे की खुशी। और हमने तेरा दादा सर कदे नहीं झुकवाया था, और थमने म्हारी इज्जत माटी में मिला दी। या सोच हो सब, चाचा, और किमे कोनी। अरे सुणै है के, बेचारी ने चाय पाणी बना दे भीतर बैठा के, ये तो कौन पूछा? हाँ, अरे! मैं प्याऊंगा कोका कोला। ल्यावां रसगुल्ले तेरे खातर है। चाल, ये तो नुए करी जांगे, इनका तो काम हो रहा है। हाँ? बस, भूल जा। वा गई भीतर है, अर हंसदी जावै, उसका कोई असर कोनी। इज्जत तो मेरी गई है, थारी के गई है? तम तो दो दिन में हो जाओगे बहू आळे। ताऊ, जो होना था वो हो लिया, इब तो पार्टी पुर्टी का जुगाड़ कर लियो। यो कड़ियां तै ना पाणी के पतासे खुआंदा ना, पतासे भी कोन दे। क्या पता ना चला। के बात है, अपणा बहू आई है, आई हूँ ना को। अरे ओ तमाशा के मुंडे, आड़े तो इज्जत के ठेकरे हो लिए, तन्ने पीण की पड़ रही है। चलो आड़े तै, खामखा इज्जत का नाश करवा दिया ससुरिया ने। अच्छा, चलांगे। मैं तो थोड़ी देर और डटूंगा, जा। राम राम ताऊ। आजा भागवान, क्यों आड़े तो? ये भी मौका पाड़ा आए बैठे थे, बेरा पटदा सा पटा रह ले, सारा गाम आज हो जाएगी। और यो प्रदीप तो इसा है, जड़ै नहीं बतानी नहीं, ओड़ै बतावैगा। बतावैगा नहीं। जित अपणा सिक्का खोटा हो ना स्याणी, तो दूसरे पर दोष नहीं धरया करें। हमने कोई कमी छोड़ दी, जो म्हारे छोरे ने यो नतीजा दिया है।